कोन हाँक पारत हे? खातू दवाई ला कब लाबे रे? मिलही तभे तो लाहूँ। आलो, ले लो। काय बे? खातू ते गा, छींचे जात हँव। चेदू बनाथे। ओ, सरक, सरक उधर। का तुहूँ ला खातू के समस्या हे? मिल जाय ब्लैक म, लेकिन 600 रुपया बोरी लागही। ले ठीक हे, मैं देहूँ। चलो। चुप, चुप। लेकिन कोनो ल भनक नहीं लगना चाहिए ना। हाँ, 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 चला। सुन ना, मिल जाय ना? हाँ, मिले बर मिल जाय, आपसी में चल गोदाम डहर। हाँ, कतेकन चाही बता। पाँच बोरी। रेट ल बता दिए हे कि ना? हाँ, तो ओकर चिंता मत कर, कैसे गा? ले ठीक हे, जल्दी पैसा गनाव, शाम के पहुँचवा दूँ। अरे दे ना रे, निच्चट गनत हस रे। ले ठीक हे, शाम के पहुँच जाय। हमन निकलत हन तो। लेकिन अतका शॉर्टेज में तैं खातू कहाँ ले पात हस? अबे मोर सेठ के ऊपर तक पहुँच हे। मोला बइहा बना के ते। ए बाबू, पाँच बोरी में का होही बाबू? एको दू बोरी अउ ले लेथन। एक तो मिलत नहीं हे खातू। ठीक कथस रे, बाँच जाही तेला बेच देबो। चल बे, तोर समझ से बाहर हे। ले ले। अरे मोर सेठ मन ला के स्टॉक ल पहिली ले गोदाम म भर डरे रथे। अरे बाप रे। जब सब कोती खातू के शॉर्टेज चलथे, तब हमन डबल रेट म बेचथन। अरे वाह, त मोरो कमीशन ल देबे। हाँ, मैं देथँव कमीशन ल। एवरीबॉडी, सबके सब चोर हैं साले। देखत हे, मार साले मन ला। मार, मार, मार।